तो आई भैया नमस्ते प्रणाम। होला बा के हंसे वाला बहुत सारा कहानी सुनी रहुआ सब। आज एगो भाभी रही जो शादी लगावत रही और वाकई बहुत मजेदार कहानी बा। तो होला बा तनी भाव में तनी सुनाई तो तनी। तो का भइल कि जे ए बबुआ दोसरा के बियाह दोसरा के मेहरारू से ना होला। ना होला। हैं भाभी जकरा से गांठ बांध दिली उनही से हुई। अच्छा। तो वही लेखन भाभी कातरा के झूर में गांठ लगावत रली आ तौले को उहे रास्तवा धैले बीसो शेर जात रले बाजारे। अच्छा। जात रले बाजारे तो भाभी भेटैली रास्ता में तो कहले कि जे कहो ते कौन हौस रे। आ तो ए तू नइख जानत हमार नाव भाभी ह। अच्छा। हम ई सैगुर के कनिया के बिसैगुर के बर के गांठ बांध दिली तो हमार गांठ बांधल बर्मा के बाप के मान के नइखे जे खोल देस। तो कले जे अच्छा जब ये लखन गांठ बांधो तारी तो हमार केकरा से गांठ बनले बाड़ी तनी बताओ तो केकरा से बियाह होई हमार। हाँ तो कली भाभी कली जे तहार बियाह तहार बियाह नवल धोबिया नहीं थे ओकरे बेटी एगो बिया ओकर नवली नाव ओकरे से तार बिया जोड़ले बानी। तब बीसो शेर चिंता में पड़ गईले जे रे दादा हम जात के पंडित जात के धोबी अब ओकरा से ई गांठ बांध देले बिया अब हमरा के केहू पंडित जी कही तो कले जे अब बाजारे नइखन जात वही जुग से लौटिले घर लौटी अइले घरे आ घरे लौट के आके बेचारू उठा लले छुड़ा छुड़ा। हाँ छुड़ा उठा के आ कानवार ध के टहलत रहले। तबले के एक दिन के बात रहे जे जहिया उ टहले गईले तो ही भिनसारे के कपड़ा ले जाके धोबिया ओई नदी में धोत रहे। अच्छा। तबले के ओ धोबिया के मलकाइन छौड़ी से कहली का कहली बबी तोर बाबूजी गइल बाले कपड़ा धोए भिनसारे के उ भूखे माछर हुई है अब तू खाए के ले जा उनका के दे आव। अच्छा। तो लड़किया के खाना परोस के दे दहली आ लड़किया मुड़ी पर ध के लेके खानवा जात रहे तौले कानवारा भेंट हो गई। भेंट हो गई तो कले जे ले बबी सुन है ना तब ओकरा के रुका दले रुक गई लड़की रुक गई तो कले जे खानवा ध दे हो जो आग जब खानवा ध दलस लइकिनिया तो बीसो शेर टन देना उठा के पटक दले वो लड़की के। अच्छा। पटक दले आ चक्कू से चारू ओर तक तो बड़े आ जल्दी जल्दी ओ करा के जबे करता रे ओकर गर्दनवा काटत रहे। हाँ। अच्छा। जबे करता रे जे काट के फेंक देतानी ना रोई ना एकरा से बियाह होई देखो तानी जे भाभी के लखन बियाह करा देले भाभी जोड़ लगाओ तरी। अब यह उलू जुलू कटल प्रभु का माया धूप कहीं छाया ए बाबू गर्दन तक काटा गई लेकिन प्राण वाला नोस बच गई बच गई आके हुआ जल्दी शहर बिटोर के नदी में फेंक दले लड़किया के फेंक दले। अब ओई जुग से उ चल गईले घर लड़की अब दहत पानी में ओकर मियाज जब तनी ठंडा भइल
तो मछिया झुको सन कटैलका पर तो कबो कबो हैंगा हाथवा से मार दे। अच्छा, पनिया में। हाँ, पनिये में हाथवा से हाँक दे मछिया। हाँ। तो यही हाँकत चल जात रहे। तबले के एक जना दूसरा राजा के राज्य में चल गई लड़की दहत। ओ राज्य में एक जना ब्राह्मण देवता रहले, उहे पनिया में नहात रहले। तो दखले कबो काले कर हाथवा चलावलकावा। तो कहले जे रे 4 पवन में 3 पवन तो बीत गईले, बराले भगवान एगो बेटी चाहे बेटा ना देहले हैं। तो चौथा पन अब चलत आया, देखतानी हौ लइकिया कबो कबो हाथवा चलावतिया। अब उ पंडित जी वो जुग से पवड़े लगले। पवड़ के जाके वो लड़की के ध के आली अइले ऊंचवा छान के क देहले। ऊंचवा छान के क देहले आ घरे उठा के ले गईले, दवाई करवले, घाव ओकर ठीक हो गई। घाव ठीक हो गई। अब लड़किया के दोनों व्यक्ति अपन बेटी समझ के आ ओकरा के पोसे लागल आ तबले के लड़किया शादी जोगे हो गई। शादी जोगे हो गई। तो एक दिन पंडिताइन कहली पंडित जी से जे रोज सुततानी 8 बजे ले, लड़की छाती पर के बोझा हो गई, चिंते नहीं खे जे ओकरा के कहीं लइका दे के ओकर सगाई होखो। पंडित जी सुबेरे नहा धोआ के खाना खा के आ जातरा बना के चल देहले लड़का के बनबस में लइका खोजे। तो जाके खोजले तो घर मिले तो बोर मिले तो घर ना। कहे से जे बाबा जी के संगवे भाभी रहली। तो घर मिले तो बोर मिले तो घर ना। अब भरम के आ चली आवसा के आ दुआर पर मन मार के बैठ गईले। चारू दिशा में खोज ले रहले। आ दुआर पर मन का मलिन क के जब बैठले तब पंडिताइन कहली कि जे ए जी का भइल, आज 4-5 दिन से रउआ जातानी आ तो हो का कहीं घर मिलता तो बोर मिलता तो घर ना। तो कहली जे 77 भरम ले बानी आ तो हाँ चारू दिशा में हम घूम ले बानी। तो कहली जे लंका में गइल बानी आ तो ना लंके एगो बाकी बा आ तो जाइए बर वही जुग देखी जे का होता। तब ये पंडित जी नहा खा के चल दहले लंका में। लंका में जब गईले तो ये 20 शेर लइका भेटैले। 20 शेरवा उ है लंका देखले पंडित जी जे अरे बाप रे बाप, ई तो हेतना दूर में लंका बा। अब वो लंका के ई राजा हवन। अब जाके 20 शेरवा के बराछा चढ़ा देले। अच्छा, बराछा चढ़ा दले आ चढ़ा के जब घरे आइले तो कहले जे हो लइका या घर दुआर ये सेम साइज, घर आ बर दोनों मिल गई। वही जुग बियाह हुई। अब ये दर्द देखाओ कि बर बराछा तिलक फलदान सब कुछ हो गई। आ लड़की
जब विदा क देहल लो, विदागरी जब भइल लड़की लंका में जब पहुंचल, तो विश्व शेर जो हो सजे के हमरा घरवा के लोगवा एने ओने तनी हट जाई, तो केनहू से लुका के हम देखती जे हमार परिवार कैसन बिया, कैसन बिया। हाँ। तब यह सब लोग जब हट गई रहे तो 4 बजत रहे, भोर 4 बजे। हाँ, अब 4 बजत रहे, तब लेके शाम के 4 बजे देखो तारे जंगला मुँह देखो तारे तो लड़कियां आंगनवा बैठ रहे हैं, बैठ रहे। तब लेके ये देख ले, अब तो बड़ा विश्व शेरवा आनंद भइले, लड़की बड़ी सुंदर बिया, बड़ी सुंदर बिया हैं। अब बड़ा आनंद होके वही खुशहाली में चलल बड़े बाजारे, जे आज बढ़िया मीट मछली किन के ले आए बा, मिठाई ले आए बा, आज सुहाग रात बनी। तो पंडित जी रहला तो मीट मछली खात रहला, माने अरे बढ़िया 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 चीज खरीद। हाँ, अब हम बढ़िया बढ़िया चीज के नाम ना धैनी, हम मीटे मछली पकड़ पंडित जी ना खा लो। अच्छा, तो ए पंडित जी लो ना खाला मीट मछली, ना खा लो, तू कहानी में अच्छा। तो कहले अब है बाजारे चल दिले बड़े, आ जब जाता रे तो औरी कूद कूद के भाभी ओई में गांठ बांध तारी, तो कहता रे कि जे रे ते कौन हुए, तो को बेर तारा से कहीं जे हमार नाव भाभी है, हम फलवा के लड़किया से फलवा के लड़कवा के शादी कराई। तो ते तो बड़ा लोबरी हुई, ते तो हो हम जात का ब्राह्मण, ते हो धोबिन के लड़की से हमार गांठ बांधले है, बांधल रलीस, हाँ बांधल रलीस। अब जाके देख जे कैसन बाभनिन के लड़की ली आइल बानी, इतना खूबसूरत, ते तो लबरी हुई। तो भाभी वही पर ठठा के हंसली, आ कहली जे ए उ बाभनिन के लड़की है, ए विश्व शेर, तारा के को बेर समझाई जे हमार गांठ बांधल बारमा के बाप के मान के नहीं खे। तो उहे लड़किया हो जवना के नदिया में काट के बिग दहल, हाँ कि उहे धोबिन के लड़किया जाना के तू नदी में काट के फेंक दला, काट के फेंक दल, तार बियाह होइल बा, ओ लड़किया के हम ही पकड़वनी, जाके नहीं के विश्वास तो गर्दन पर जाके देख, हाँ सीना देख। तो तू ये युग से जा, आ कहिए जे मलकाइन हन सुनबू, जब आई तो कहिए जे तनी गर्दनवा पर के आचारवा हटैबू, तब विश्व शेरवा अब तो सुन ले बाई बात के, आ वही जुग से लौट के आवता, आइले आ कहले जे मलकाइन सुनबू है ना, जब लड़की आई तो कहले जे तनी गर्दनवा पर के आचारवा हटैबू, तो जब हटवलस तो देखले जे चकुइया का मारल का चिन्हवा सब रहे, वही रहे। ए बाबू ई देही में कहीं तरह काटा फूट जाई तो घाव तो घर ठीक हो जाला, लेकिन निशानी उ जीवन भर रहेला।
अब ई देख तारे तब कह तारे जने दादा ओ बिन कालिए के ई आइल बिया कवना खसुरे एकरा के हम निकाली तो छोड़ो अब एकरा से बोलल के बन कर। अब यह का कइले जे लड़की का छोड़ दले लंका में झोरी झंटा उठा के जाके जंगल में भगवान सूर्य के तपस्या करे लगले सरवा विश्व सरवा।